एक्सेल 30 डेज चैलेंज के लेसन 29 यानी डे 29 में हम लोग जानम कि गो टू में स्पेशल फीचर का होखेला। यहाँ पे हम लिस्ट ऑफ फीचर्स दिले बानी, एकरा के एक एक करके सबन के हमनी के गो थ्रू कइल जाई, प्रैक्टिकल देखल जाई कि एकरा के इस्तेमाल कैसे कइल जाला। कोई भी फिजिकल कोचिंग क्लास में जब आदमी जाला तो वहाँ गो टू के ई कह के इरेलीवेंट कह दिहल जाला कि जब तू करबा तब सीख लेवा, और ऐसे कह के इग्नोर कर दिहल जाला। बट प्रैक्टिकल जब हमनी करने जा तो हमनी के देखे नहीं जा कि ये चीज़ बहुत यूजफुल बा। नॉट ऑल बट एकरा में से बहुत सारा ऐसन बा जौन बहुत ज़्यादा यूजफुल बा। तो एक एक करके देखल जाओ सबन के। सबसे पहले हम एगो शीट बना के रख ले बनी, ओकरा खोल ली और शुरुआत कइली एकदम फर्स्ट फीचर से, जो कि नोट्स कहाला। नोट्स का होखेला? तो अगर यहाँ जिनके ऊपर ई लाल लाल लगल बा, अगर एकरा ऊपर होवर करबा तो तारा एगो मैसेज मिल जाई। जैसे मिल्क के ऊपर करतन तो गॉट मिल्क फ्रॉम अमूल्य जनरल स्टोर। यहाँ ट्रैवल एंड ऑफिस करतनी तो कुछ भी आ गइल, जो भी तू लिखल चाह लिख सकता। ई ऐड कैसे कइल जाला? तो कोनो पे राइट क्लिक करके यहाँ पे आइबा तो न्यू नोट बोल के एगो ऑप्शन रही। न्यू नोट जैसे ही क्लिक करबा तू एगो नोट दे सकता। अब यदि हम चाहतनी कि एह शीट में हम एक ही साथ जितना सारा नोट बाटे, जहाँ जहाँ नोट दिहल गइल बा, वो सेल के सेलेक्ट कर ली, तो हम का इस्तेमाल कर सकतनी? हम गो टू के स्पेशल के अंदर के ऑप्शन के इस्तेमाल कर सकतनी। जैसे अगर हम यहाँ पे प्रेस करी कंट्रोल जी, तो यहाँ पे एक ठो ऑप्शन आवेला स्पेशल। अगर हम स्पेशल के क्लिक करी, जेकर शॉर्टकट है ऑल्ट एस, नेक्स्ट टाइम हम लोग ऑल्ट एस यूज कर ली, तो यहाँ पे एगो ऑप्शन आवेला नोट्स। अगर हम नोट्स क्लिक करके ओके क्लिक कर दी, तो ए शीट में जोना पे हम क्लिक कैले रही पहले, ओकरा में जहाँ जहाँ नोट्स दिहल गइल हुई जौन सेल पे, उ सेल के एक ही बार सेलेक्ट कर ली। हम चाही तो इससे इ जो सारा नोट्स बटे सबन के एक ही बार में डिलीट कर सकतनी। जौन कोनो एगो सिलेक्शन पे राइट क्लिक करके हम यहाँ अगर डिलीट नोट ऑप्शन कर दी, तो देखा सबन में से नोट्स डिलीट हो जाई। हम एकरा कंट्रोल जेड करते हैं ताकि वापस वो सब आ जाओ। तो ये तरीका से हम लोग नोट्स के सिलेक्शन इजीली कर सकते हैं। बहुत बड़ा शीट बा, वहाँ पे भी इजीली हम लोग विथ 2 और 3 कीबोर्ड स्ट्रोक्स एंड क्लिक एक ही बार में हम लोग चुन लेम कि भाई नोट्स कहाँ कहाँ हमार शीट में बा। नेक्स्ट हमने के पास जो ऑप्शन बा उ बटे फॉर्मूलाज एंड कांस्टेंट। जैसे हमारे पास एगो शीट बा, अगर इस शीट में दिखाई तो यहाँ पे जो जैसे ये लिखल बा एगो टेक्स्ट बा, तो ई एकर वैल्यू केहू के ऊपर डिपेंडेंट नहीं है, तो एकरा के हम कांस्टेंट बा। कांस्टेंटो में कैसन कांस्टेंट बा? ई टेक्स्ट है। वही तरीका से अगर यहाँ आवा तो देखा यहाँ एक वैल्यू लिखल बा 9200, एकरो वैल्यू कोनो ऊपर डिपेंडेंट नहीं है, ये लिख दिहल गइल बा तो ये कांस्टेंट है। ठीक वही तरीका से हम यहाँ यदि आई स्कोर के ऊपर, तो यहाँ देखा एवरेज और एकरा अंदर एगो रेंज दिहल बा, डिवाइड कइल बा एगो दोसर सेल के वैल्यू से। तो ये डायनेमिक वैल्यू बा। ई जौन बा एगो फार्मूला भइल, एकर वैल्यू दूसरा ऊपर डिपेंड करेला। तो ए तरीका के चीज के एक ही साथ सेलेक्ट करे खातिर हम लोग यूज कर सकतानी फार्मूलाज एंड कांस्टेंट वाला स्पेशल फीचर। अगर हम इस सेल में कहीं भी क्लिक करके कंट्रोल जी करी तो गो टू ऑप्शन खुल जाई, और एक बाद अगर हम ऑल्ट एस क्लिक करी तो हमारे गो टू स्पेशल ऑप्शन खुल जाई। गो टू स्पेशल में अगर हम जाई कॉन्स्टेंट्स पे, कॉन्स्टेंट में 4 तरह के ऑप्शन, नंबर, टेक्स्ट, लॉजिकल, एरर। नंबर बता देनी ये नंबर है, ये टेक्स्ट है। लॉजिकल्स का होखेला तो ये पास फेल वाला जो इवैल्यूएशन करते हैं लॉजिकल कह सकता है, हालांकि दिस इज अ फार्मूला मोस्ट प्रोबेबली। और एरर जिसे देखा यहाँ पे ये जो हैश वैल्यू बा, एक्सक्लेमेशन मार्क बा, ये एगो एरर भइल। ठीक, तो हम एक ही बार सबन के सेलेक्ट करके अगर ओके कर दी तो देखा ये हमने के सिलेक्शन दे देलस कि हई लोग जितना एजा बाटे ये सारा के सारा कांस्टेंट हवे, इनकर वैल्यू केहू के ऊपर डिपेंड ना करे। यही तरीका से अगर हमरा खाली टेक्स्ट चाहत रहे तो हम का कर सकतनी? अगर हम कंट्रोल जी दबा के ऑल्ट एस दबा दी और यहाँ पे कांस्टेंट में आके टेक्स्ट के अलावा बाकी सारा लोग के अनचेक करके क्लिक कर दी, तो देखा सेलेक्ट कैलस कि ये दो ठो टेक्स्ट बा, इधर में टेक्स्ट बा, ये सारा लोग टेक्स्ट बा और ये टेक्स्ट बा। ए तरीका से तू चाह तो सबन के एक साथ कोनो एगो सिलेक्शन पर राइट क्लिक करके डिलीट कर देबो तो सब कोई डिलीट हो जाई। तो ए तरीका से हम लोग सेलेक्ट कर सकते हैं। अगर हमरा जाने के फार्मूला ए शीट में देख के तो समझ में नहीं आवत कहाँ फार्मूला बा, लेकिन हम जानना चाहते हैं तो कैसे करम? हम कंट्रोल जी क्लिक करम, ऑल्ट एस क्लिक करम और यहाँ पे फार्मूलाज में जाके जब ओके कर देम तो देखा ये हम लोग के बता देलस कि हमनी के जो ये शीट बाटे, इस शीट में यहाँ से लेके ये पूरा फार्मूला सा। अब यहाँ पे अगर हम चाहें कि एरर कहाँ बाटे तो कहीं क्लिक कर, कंट्रोल जी, फार्मूला में एरर कहाँ होता है अगर जाने के बाद यहाँ ऑल्ट एस क्लिक कर,
फार्मूलाज में जा, फार्मूलाज में जाके बाकी सबके अनचेक कर द एक्सेप्ट एरर्स। तो हम यहाँ ओके यदि क्लिक करें तो देखा ये 4 गो चीज एरर बा। काहे एरर बा? सिंपल, चूंकि हम लोग एकर एवरेज निकाल के एन से डिवाइड देता नहीं, एन तो तहार टेक्स्ट है तो टेक्स्ट से कैसे डिवाइड हुई, तो एरर आ गई बा। तो ये तरीका से हम लोग फार्मूला एंड कांस्टेंट के इस्तेमाल करके सिलेक्शन कर सकता नहीं जा। नेक्स्ट हमने के पास बा ब्लैंक। सीट में अगर देखबा तो बहुत सारा ब्लैंक, बहुत बार हमने के पास डेटा वाला जगह के क्लीनिंग या फिर ऑर्डरिंग करते वक्त हमने के दिखेला कि बहुत सारा जगह पे ब्लैंक रोज इंसर्ट बा। अगर ब्लैंक रोज सारा के सारा एक ही साथ हटावे के बा या एक ही साथ सेलेक्ट करके ओकरा में फ्लैश फिल या कुछ करे के बा, तो हम लोग के चाही कि एक ही साथ सारा सेलेक्ट हो जाए। एक तरीका तो बा कि हम यहाँ कंट्रोल प्रेस करके ऐसे ऐसे क्लिक करें तो यहाँ तो सारा दिखत है डेटा, लेकिन ऐसा भी हो सकता कि सारा डेटा दिखत नहीं, बहुत बड़ा डेटा बा, तो का करबा यहाँ पे सिंपली कंट्रोल जी क्लिक करो, ऑल्ट एस से स्पेशल में घुस जाओ और यहाँ पे ब्लैंक्स पे क्लिक करके ओके यदि दबा देबा तो ये देखा ये सारा के सारा सेलेक्ट हो गया। कौन एगो सिलेक्शन पे राइट क्लिक करा और डिलीट में इंटायर रो सेलेक्ट करो, हमारा पूरा रो डिलीट करेगा ताकि तभी तो ऊपर चढ़ी। तो हम ओके करम तो देखा ये जितना गैप रहे ये सारा के सारा गैप भर गए। तो ये तरीका से हम लोग ब्लैंक सिलेक्शन के इस्तेमाल कर सकते हैं। नेक्स्ट जो हमने के पास बा वो बा करेंट रीजन एंड एरे। रीजन और एरे में डिफरेंस का होखेला? तो रीजन एगो 2D या फिर एगो सिंगल भी हो सकता, लेकिन सारा के सारा खुद भरल गेल होके। और एरे जौन फार्मूला के मदद से जनरेट होखेला, जैसे देखा यहाँ पे एगो फार्मूला इस्तेमाल कइल गइल बा। यहाँ जैसे हम रीजन पे क्लिक करते हैं, रीजन के कोनो एगो सेल पर, तो देखा वैल्यू दिखता, जबकि हम अपन एरे पे क्लिक करी तो यहाँ दोनों तरफ करली दिखी। तो करली मतलब के अब यहाँ पे अगर हमरा ये इंटायर रीजन सेलेक्ट करे के बा तो एक तरीका अगर गो टू में के देखबा तो का होई, कंट्रोल जी क्लिक करा, कंट्रोल जी करके ऑल्ट एस करके अगर यहाँ करंट रीजन पे क्लिक करबा तो ये सारा के सारा सेलेक्ट हो जी। एक सेलेक्ट करके और भी तरीका बा, एस सेल में बीच में सेलेक्ट करके कंट्रोल ए करबा तो भी ये सेलेक्ट हो जाई। वही तरीका से अगर एक बीच में क्लिक करके कंट्रोल और शिफ्ट स्टार अगर प्रेस करा तो भी हो जाई। ठीक, तो ये भी तरीका बा, बट ये अंदरवाइज अगर लंबा तरीका देखबा तो ये तरीका से होखेला। सिमिलरली अगर तारा अगर एरे सेलेक्ट करे के बा तो कंट्रोल जी प्रेस करके ऑल्ट एस प्रेस करा और ऑल्ट एस प्रेस करके करंट एरे अगर कर देबा तो देखा एकरा के सेलेक्ट केलस ई एगो एरे है, तो तारा वैल्यू भी दे देले बा। यही अगर हमारा पास जहाँ पे हमारे पास रीजन रहे वहाँ पे अगर हम एरे ढूंढी तो मिलल थोड़ा मुश्किल बा। अगर हम यहाँ पे करंट एरे खोजी तो देखा लिख दिलस नो सेल्स फाउंड, काहे कि यहाँ एरे है ही नहीं के एकरा में। तो ये तरीका से हम लोग सेल्स और एरे, रीजन और एरे में डिफरेंस क्रिएट कर सकता नहीं, सिलेक्शन भी प्लेस कर सकता नहीं। नेक्स्ट हमारे पास बा ऑब्जेक्ट। अब जैसे देखा एक्सेल में अगर इंसर्ट में जाइबा तो इंसर्ट में तारा यहाँ जितना ऑप्शन दिखी ये सारा के सारा ऑब्जेक्ट था। ये यहाँ भी ये जो चार्ट वार्ट बा ये सारा के सारा ऑब्जेक्ट था। तो अगर हमरा एक ही क्लिक से सारा ऑब्जेक्ट सेलेक्ट करे के मन करे तो हम कैसे कर सकते हैं? सिंपल कंट्रोल जी करा, कंट्रोल जी किला के बाद ऑल्ट एस किला के बाद ऑब्जेक्ट्स अगर क्लिक करबा तो इस शीट पे जितना ऑब्जेक्ट बा वो सारा के सारा सेलेक्ट कर ली। देखा ये जो रहे ये एगो टेबल रहे, एकरा के सेलेक्ट नहीं के लेकिन ये दोनों के सेलेक्ट कर बा। वहीं पे अगर हम ये टेबल के मदद से लाइन चार्ट या कुछ भी इंसर्ट कर ली तो वो जो बा एगो ऑब्जेक्ट बा। देखा हम कंट्रोल जी अगर करके ऑल्ट एस करी, ऑल्ट एस करके ऑब्जेक्ट्स पे क्लिक करके ओके करी तो देखा एक रो के सेलेक्ट कर लिया, बट वो टेबल जो बा वो तहार ऑब्जेक्ट ना हो तो ओकरा के सेलेक्ट ना करी। नेक्स्ट हम लोग का कर सकते नहीं, रो कॉलम के डिफरेंस निकाल सकते हैं। तो हमारे पास एगो शीट बा, इस शीट में देखा दो ठो डेटा रखल बा, यहाँ पे कुछ डेटा बा, यहाँ पे कुछ डेटा बा। ये दोनों डेटा में हो सकता कुछ अंतर बा। अगर हमरा पता लगावे के कि ये वाला जो रोज बाड़ी सा और यहाँ पे जो रोज बाड़ी सा ये दोनों के बीच में कौन सा रो एग्जैक्टली डिफर करेला, तो हम लोग क्या कर सकते नहीं, हम यहाँ पे क्लिक करम, शिफ्ट कंट्रोल शिफ्ट प्रेस के नीचे की ओर करम तो सारा सेलेक्ट। अब कंट्रोल प्रेस करके एकरा क्लिक करम और शिफ्ट होल्ड करके यहाँ पे क्लिक करम तो ये दोनों हमार जो रोज बाड़ी सा वो सेलेक्ट हो जाए सब। अब अगर एकरा अंदर हमरा डिफरेंस निकाले के बाद हम प्रेस करम कंट्रोल जी ऑल्ट एस के लगे बाद यहाँ पे एगो ऑप्शन बा जेकर नाम बा रो डिफरेंस। हम रो डिफरेंस क्लिक करके अगर ओके कर दी तो ये बता दी कि देखा ये दो ठो चीज डिफरेंट बा। हम चाही तो एकनी के रंग भी बदल सकता नहीं, हम काला कर सकता नहीं, पीला कर सकता नहीं, एनीथिंग। तो हमरा इजीली पता चल जाए कि ये तीन गो चीज बा जौन की हमार पहला महीना में इतना, दूसरा महीना में
ये दूसरा तरह के खर्च आयल बा। जरूरी नहीं है हम रो के ही डिफरेंस निकाल पाई, अगर हमरा कॉलम के भी निकाले के होई तो सेम वे में हम निकाल सकते हैं। अगर हम शिफ्ट प्रेस करके यहाँ पे आई, कंट्रोल प्रेस करके एक क्लिक करी, फिर शिफ्ट प्रेस करके यहाँ तक क्लिक कर ली तो दोनों सेलेक्ट हो गए। हम कंट्रोल जी प्रेस करम, ऑल्ट एस प्रेस करम और यहाँ पे कॉलम डिफरेंट ऑप्शन, कॉलम डिफरेंस ऑप्शन के अगर हम सेलेक्ट करके ओके कर दी, ये बता दी कि देखा ये तीन गो चीज में डिफरेंस बा। हम वही वाला डेटा के ट्रांसपोज करके यहाँ डालले बनी तो सिमिलर रिजल्ट मिली। एक के चाह तो कोई डिफरेंट कलर दे सकता रहा ताकि पता चल जाओ कि ये तीन गो डिफरेंस बा। तो बहुत बड़ा शीट होके तो वहाँ पे एक तरह के सिलेक्शन करे में यूजफुल होगा। इस सिलेक्शन पे कोनो पे राइट क्लिक करके कॉपी भी कर लेता तो खाली जो डिफरेंस वाले चीज बड़ी सा खाली वही कॉपी होती सा, या डिलीट कर देता तो खाली जो डिफरेंस वाली चीज बड़ी सा वही डिलीट होती सा। अच्छा, एक और चीज हम लोग ब्लैंक के इस्तेमाल यहाँ देख सकते हैं। जिससे देखा यहाँ पे ग्रोसरी के बाद नीचे सारा फील्ड खुला बा, लाइफस्टाइल के बाद नीचे सारा फील्ड खुला बा, ट्रैवल एंड ऑफिस के बाद नीचे सारा, जो उनके इंडिकेट करता कि यहाँ से यहाँ तक ग्रोसरी है, यहाँ से यहाँ लाइफस्टाइल है, यहाँ से यहाँ ट्रैवल एंड ऑफिस है। अब एक के अगर एक तरीका तो बाकी अगर भरे के बाद एक पकड़ के ड्रैग कर दो तीनों के खाली, लेकिन बहुत सारा अगर होके तो इसे कल तो लंबा टाइम लग जाए। लेकिन कैसे इजीली कर लेबा, कंट्रोल जी प्रेस करो, ऑल्ट एस प्रेस करो और यहाँ से सेलेक्ट कर ला ब्लैंक्स। एक बार ब्लैंक सेलेक्ट कर ला तो इक्वल टू लिख के ऊपर वाले के सेलेक्ट कर ला। ठीक, तो ए से तू का बता देला, तू बता देला कि एकरा नीचे जितना सेल बड़ी से जितना सिलेक्शन बा सबन में इक्वल टू देके एकरा से ठीक ऊपर वाला के सेलेक्ट करे के बा। अब इतना कैला के बाद अगर हम कंट्रोल एंटर प्रेस करी तो ये सारा बिहेवियर कॉपी हो जाई सारा सेलन में। तो हम कंट्रोल देके एंटर मारम तो देखा हमने के बाकी सारा भी भर गई। अभी चूंकि ये छोटा डेटा रहे तो तरह लगा था कि ना इकर के नॉर्मली भी बहुत आसानी से कल जा सकता है, ड्रैग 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 3 बार करती काम खत्म, एकरो में तू 3 स्टेप ले ला। लेकिन ना, अगर बहुतेरे डेटा होके, बहुत ज्यादा डेटा होके, वो केस में ये चीज बहुत यूजफुल हुई। चलो नेक्स्ट हम लोग जो देखे आयल रही वो रहे प्रेसिडेंट एंड डिपेंडेंट। प्रेसिडेंट एंड डिपेंडेंट्स खातिर हमने के फॉर्मूला वाला शीट पे देख सकते हैं। प्रेसिडेंट के मतलब होकेला कि अगर मान लो जैसे ये स्कोर कैलकुलेट भइल बा तो ये स्कोर कोनो चीज से कैलकुलेट भइल बा, केकरा से B4 से लेके C4 तक, और एकरा के ई तीन गो चीज के इस्तेमाल करके ये आइल बा। तो एकरा में केकर केकर इस्तेमाल भइल रहा है एकर पता लगावे खातिर हम लोग प्रेसिडेंट के इस्तेमाल कर सकते हैं। अगर हम इस सेल पे क्लिक करके कंट्रोल जी प्रेस करके ऑल्ट एस प्रेस करके यहाँ पे प्रेसिडेंट क्लिक करी तो ये चीज के निकाले खातिर कितना लोग के इस्तेमाल के लिए बा ऊ दिख जाई। और डिपेंडेंट का होखेला, डिपेंडेंट के एकदम रिवर्स सीन बा। 7600 के ऊपर कौन वैल्यू डिपेंडेंट बड़ी से, कौन वैल्यू डिपेंडेंट बड़ी से, ये और ये दो ठो। तो अगर हम यहाँ पे कंट्रोल जी करके ऑल्ट एस करी और डिपेंडेंट्स पे क्लिक करके ओके दबा दी तो देखा ये जो बा हमरा बता दिलस कि हाई एकरा ऊपर डिपेंडेंट बा। यही तरीका से ये जो टारगेट मीट बा, टारगेट मीट हमने के E5 के ऊपर डिपेंड होखेला। तो अगर हम टारगेट मीट के कोई वैल्यू के कंट्रोल जी करके ऑल्ट एस करके अगर हम डिपेंडेंट्स क्लिक करके निकाली तो पता चल जाई कि ओकरा बाद वाला जो टारगेट मीट वैल्यू बा ये ओकरा ऊपर डिपेंड करेला। तो एक बड़ा शीट में जब तारा पता लगावे के पड़ेगी एगो फार्मूला कौन कौन चीज पे डिपेंड बा, या तारा इहो पता माना हम एकरा के डिलीट कर चाहतन, बट हम डिलीट करे से पहले ही पता लगावल चाहतनी कि एकर वैल्यू के इस्तेमाल करला, तो हम एकर डिपेंडेंट्स निकाल लें। तो हमारा डिपेंडेंट निकालते ही पता चल जाई कि एकरा वैल्यू के ऊपर स्कोर डिपेंड करेला। तो एकरा के डिलीट करे से पहले या तो स्कोर के मॉडिफाई करे के पड़ी या फिर एकरा के ऐसे डिलीट करे के पड़ी कि हई ज्यादा फर्क ना पड़ो। नेक्स्ट हमने के पास का बा डिपेंडेंट एंड प्रेसिडेंट के बाद बा हमने के पास लास्ट सेल। कोई भी सीट ले ला, मान लो ऑब्जेक्ट वाला ही ले लेते हैं। तो जैसे ये एगो हमारे पास टेबल बा, इस टेबल के लास्ट सीट कौन है, तो लास्ट सीट हटे ये डायगोनल वाला। तो चूंकि ये छोटा बा तो हम इजीली यहाँ से यहाँ क्लिक कर दी पहुंचे, लेकिन अगर ये बहुत बड़ा रही तो हमारा पहुंचे को तो का तरीका रहे, एक तरीका तो रहा है कि कंट्रोल शिफ्ट करके डाउन प्रेस कर, कंट्रोल प्रेस करके डाउन प्रेस करती तो एकदम ही नीचे आ गई, नीचे ना कंट्रोल टॉप एकदम नीचे तो हमारा आवे के ना रहे। खैर देखा यहाँ पहुंच गई नहीं, लेकिन इतना ना करके व्हाट आई कैन डू इज हम एकरा के क्लिक करी, कंट्रोल जी प्रेस करी, ऑल्ट एस प्रेस करी और यहाँ पे क्लिक किया के बाद हम लास्ट सेल अगर क्लिक कर दी तो यहाँ पे पहुंचे। तो लास्ट सेल के ई फायदा बा। नेक्स्ट हमनी के पास बाटे विजिबल सेल ओनली। विजिबल सेल ओनली के काम का बाटे, जैसे मान लो हमारे पास ये एगो शीट बा और यहाँ से हम चाहतनी कि डेटा कॉपी करी इन सच अ मैनर कि ये दोनों ना रहे। तो हम एक तरीका का लगा सकतनी करके राइट क्लिक करके हम हाइड कर दी, एक ऊपर क्लिक करके हम हाइड कर दी तो ये दोनों हाइड हो गई। अब यहाँ से यहाँ सेलेक्ट करके अगर हम कंट्रोल सी करी और कंट्रोल सी करके यहाँ पे पेस्ट करी तो हमने के दिखी कि यार जो हाइड के लिए रही कॉपी करते वक्त वो भी कॉपी हो गई। तो ओकरा से बचे खातिर का कर सकता आदमी,
पूरा ई डेटा के सिलेक्ट करम जेकरा के हम कॉपी कइल चाहतनी और कॉपी केला के बाद हम प्रेस करम कंट्रोल जी के प्रेस केला के बाद हम करम ऑल्ट एस और यहाँ पे विजिबल सेल्स ओनली बने हम जौन रीजन सेलेक्ट के लिए बनी ओकरा में से खाली विजिबल सेल्स ओनली कॉपी करे के बा। तो हम अगर इतना ओके करम तो देखा ई जौन बा सेलेक्ट कर लिया। अब हम कंट्रोल सी अगर प्रेस करी तो देखा ई दो ठो बाइफरकेशन में सिलेक्शन डल ले बा और यहाँ पे अगर हम प्लेस करी तो देखा सिर्फ वही दो सेल जौन अभी दिखा था जौन विजिबल बा वही सेलेक्ट भइल बा। तो एकर हमनी के इस्तेमाल कर सकत नहीं या विजिबल सेल्स के सेलेक्ट कॉपी डिलीट जो भी काम में लगावे बा वो काम खातिर। नेक्स्ट हमनी के पास बाटे जैसे यहाँ पे देखा कंडीशनल फॉर्मेटिंग कौन कौन सेल्स पे लगावल बा ओकरा के पता लगावे खातिर भी हमनी के इस्तेमाल कर सकत नहीं जा। अगर हम यहाँ पे कंट्रोल जी प्रेस करके ऑल्ट एस करके यहाँ पे अगर हम कंडीशनल फॉर्मेट्स में जाके ओके करी तो देखा इन सेल्स पे कंडीशनल फॉर्मेटिंग लगावल बा। तो एक तरीका तो ई बा ई लोग के पता लगावे खातिर। अब दोसर की का कंडीशनल फॉर्मेटिंग बा ई अगर पता लगावे के होखे तो ई कोनो जौन सिलेक्शन आइल बा एकरा में से कोनो पे क्लिक करा और क्लिक करला के बाद यहाँ कंडीशनल फॉर्मेटिंग में जा मैनेज रूल्स में चल जा तारा पता चल जाई का वैल्यू लगावल गइल बा और कौन सा रेंज के ऊपर लगावल। एकरा पे अगर तू क्लिक भी करबा ना तारा पता चल जाई कि देखा ये इलाका पे लगावल गइल बा। तो दो तरीका बा शॉर्टकट लगाला चाहे यहाँ के पता लगाला। लेकिन एगो दिक्कत बा अगर तू यहाँ पे आके कंडीशनल फॉर्मेटिंग आई बा तो दिखाई लेट मी सी नइखे दिखावत। एहे से तारा पहिले पता लगावे के पड़ी कि कहाँ कंडीशनल फॉर्मेटिंग बा। देन ओकरा में से कोनो सेल के ऊपर राइट क्लिक करके यहाँ से जाके का फॉर्मूला बा ऊ पता लगा सकता। नेक्स्ट कौन सा सेल के ऊपर डेटा वैलिडेशन लगावल बा ई भी पता। अगर हम यहाँ क्लिक करके हम डेटा में जाई और डेटा में जाके वैलिडेशन अगर पता लगावल चाही का डेटा वैलिडेशन बता ना दिखी पहिले हमरा पता लगावे के पड़ी कि ये शीट में कहाँ पे डेटा वैलिडेशन अप्लाई कइल गइल बा। तो हम एकरा ऊपर कंट्रोल जी करम ऑल्ट एस करम और यहाँ पे डेटा वैलिडेशन के अंदर आके ओके कर देम तो दिख जाई ये है वाले रो में डेटा वैलिडेशन बा। का डेटा वैलिडेशन बा अगर हम कोनो पे क्लिक करी और यहाँ पे डेटा वैलिडेशन में आके क्लिक करी तो यहाँ पता चल जी कि अगर वैल्यू 0 से लेके 100 के बीच में रहे के चाहिए ये वैलिडेशन दिहल बा। यानी यहाँ अगर हम 105 दे दी या 1205 दे दी तो ये ना ली। तो हमरा ऊपर से देख के तो पता ना चले कहाँ डेटा वैलिडेशन लगावल बा। लेकिन डेटा वैलिडेशन वाला सेल अगर हम सेलेक्ट कइल चाहतनी तो वो हम एकरा मदद से कर सकतनी। अब हम लोग सिर्फ ए सीरीज में एक और वीडियो बनाई हम बहुत सारा चीज पढ़तनी ओकरा में से जौन हमरा सबसे रुचिकर और सामने वाला खातिर मददगार लागी ओकरा के हम डे 30 में इंक्लूड करम। समय लाग गइल बा थोड़ा बट हमरा भरोसे ना रहे कि हम 30 वीडियोस बना पाए। 30 वीडियोस बन जाई तो हम एसक्यूएल वाला सीरीज भी शुरू करम और चूंकि ये 30 हम कर लेनी तो हमारा पूरा विश्वास बा हम एसक्यूएल वाला भी कर पाई। और सामने जे भी अगर एगो या दो गो भी हमारा ऑडियंस बा नेचुरली भी जे एकरा के देखता एकरा से कुछ हेल्प मिलता या फिर एकरा शीट के करता ओकरो ये हौसला मिले के चाहिए कि चूंकि आई वाज एबल टू क्रिएट these all 30 tutorials you also will be able to do these hands-on and learn more things about Excel, about SQL or any coding or anything. चलो बाय बाय।